धरती ला। वाह। अउ धान कटोरा कहिथे जेला, अन्नपूर्णा के थाती ला। वाह। अउ घेरी बेरी बंदत हौं मैं छत्तीसगढ़ के माटी ला। अउ घेरी बेरी बंदत हौं मैं छत्तीसगढ़ के माटी ला। कार्यक्रम के देखइया भाई बहिनी हो, बता दी, न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के पहली चैनल हे, जेन हा आप मन ला छत्तीसगढ़ी म देखाथे अउ गोठियाथे। अउ छत्तीसगढ़ के बात करबो तो छत्तीसगढ़ के माटी एतका समृद्ध हे कि का बताई हमन। इहाँ के कोयला के खान समृद्ध हे, वन संपदा समृद्ध हे, संगे संग जंगल, नदिया समृद्ध हे। अउ कला क्षेत्र के बात करबो तो कला रत्न हे इहाँ, अउ कलाकार संगवारी मन गांव गंवई म जनम के हमर छत्तीसगढ़ के माटी के खुशबू ला पूरा संसार म बगराए के काम करथे। मोर इशारा ला आप समझ गे हा। न्यूज़ 36 के जेन आपके कार्यक्रम देखथव हमर पहुना, ये क्रम म हमन छत्तीसगढ़ के प्रख्यात गायक, स्वर सम्राट, भजन सम्राट, मोर इशारा ला आप समझ गे हव, पंडित शिव कुमार तिवारी के नाम अव्वल रह जाथे। इखर से परिचय कराथन अउ इखर से भेंट कराथन। पंडित शिव कुमार तिवारी जी, हमर पहुना कार्यक्रम जेन ह हमर न्यूज़ छत्तीसगढ़ के है ना भाई, न्यूज़ चैनल जे छत्तीसगढ़ी चैनल है, न्यूज़ 36 के जेन चैनल है, ओखर पहली चैनल है। हाँ। तो एमा आप मन के स्वागत करथन। ओखर बाद जहाँ तक बात करबो, आप एक लोक कलाकार हो, हाँ। है ना भाई? हाँ, राजू। और छत्तीसगढ़ के नहीं बल्कि पूरा संसार के लोग स्वर सम्राट, भजन सम्राट के रूप में आप मन ला जानथे। आप ले जानना चाहबो कि आप आपके जीवन में कला के जहाँ तक बात करबो, एकर शुरुआत कैसे करे हो आप मन? ऐसे है राजू भैया, बचपन से जब बचपन में जब शुरुआत पढ़त ही है, शुरुआत हो गई रहिस। पहले घर वाले मन डांटे भी, कभी कभी मारे घलो कि तोर पढ़ाई में ध्यान नहीं है। एक बाद पढ़त पढ़त तो मिडिल स्कूल में आए, तो मिडिल स्कूल सूरज मल अग्रवाल बिल्हा हाई स्कूल में मैं जब हायर सेकेंडरी स्कूल के पढ़त पढ़त तक, मने संगीत मा मोर लगाव ह पूरा के पूरा हो गए रहिस। जी। ओकर बाद जब मैं कॉलेज लाइफ में गए, कॉलेज लाइफ में बहुत हवा मिलिस, हमार प्रोफेसर मन है, हमार इष्ट मित्र मन है, और बाहरी जेन इष्ट मित्र है, सब झन मोला जेन प्रोत्साहन करिन ना, तो मोर ध्यान ह पूर्ण रूपेण संगीत में चल। स्वर सम्राट के नाम लेके पूरा आप मन प्रख्यात हो, लेकिन आप ले हमर जाने की इच्छा होथे पंडित जी, हाँ, हाँ। आपके पहली गुरु कौन है? पहली गुरु तो अब मैं ये मानी हूँ राजू भैया, हाँ। कि पहली गुरु तो मैं ईश्वरे ल कहिहूँ, हाँ, हाँ। ईश्वर ही पहली गुरु है, हाँ, हाँ। जेन ह प्रेरणा दिस। जी। और दल्हा वाले जेन हमर महाराज है, स्वामी जी महाराज, ओकर आशीर्वाद मोला जबरदस्त ढंग से मिलिस। और मैं तो ये कहता हूँ कि दल्हा वाले जेन महाराज है, स्वामी जी महाराज, वो स्वयं कृष्ण रूप है, और वो मोला आशीर्वाद दिस कि तुम गाओ। जी। ओकर बाद केसरी प्रसाद वाजपेयी जी है, जेला आकाशवाणी, आपके विभाग जेन है आकाशवाणी, ओमा बहुत प्रसिद्ध नाम रहिस हे, बरसाती भैया। बरसाती भैया। हाँ, हाँ। ओकर बहुत बड़े एमा सहयोग मिलिस। जी। फिर मोर परिवार के जेन योगदान है, एमा धीरे धीरे मोर साथ जुड़ना शुरू होइस और क्षेत्र के जतका इष्ट मित्र हो, जेमा आपो शामिल हो। हाँ। और कई झन हमार संगी साथी है, हमार गुरु जी केदार दुबे जी है, हमार मोहन सुंदरानी जी है, और कहे जाए नवागढ़ वाले दाऊ है, कुमार धर दीवान जी, और जेन है ओकर बाद हमर दयालु भैया, और शासन प्रशासन स्तर में भी जेन जेन अधिकारी हैं, सब झन मोला अपन थोड़ थोड़ आशीर्वाद दिन, तो थोड़ थोड़ आशीर्वाद मिलके मोर बर बहुत बड़े आशीर्वाद। अच्छा, आप ले जानना चाहबो, नान्हे पान ले आप मन गीत गाले शुरू कर दिन के, हाँ, हम भी। हाँ, हाँ। वो कहते कि कृष्णाय वासुदेवाय कृष्णम वंदे जगत गुरु। जगत गुरु, हाँ, हाँ, हाँ। ओखर ले बड़े गुरु तो कोई हो नहीं सके। और आप मन के एक भजन बहुत प्रसिद्ध भजन है, है ना भाई, दुख हरो द्वारिका नाथ शरण मैं तेरी। तेरी। तो येला हमर कार्यक्रम के देखइया संगवारी मन सुना दो आप मन। ऐसे लगथे राजू भैया, हाँ। कि जेन भी ये गीत ला लिखे रहिस ना, जी। एला मोरे बर लिखे रहिस। कोई गायक के, हाँ। कोकरो ध्यान ये गीत में नहीं गई। हाँ, हाँ। और एक गीत ध्यान जब मैं रामायण के कार्यक्रम जब मैं गावों, तो ए ह मोरे कंठ में भगवान एक प्रकार से घुसा दिस। आप सुनो, सबे सुने। स्वागत है। बिन काज आज महाराज लाज गयो मोरी, दुख हरो द्वारिका नाथ शरण मैं तेरी। वाह, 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 वाह। बैठे हावय राजसभा में बड़े बड़े अत्याचारी, पांच पति के मैं नारी, फिर सबके खून है पानी रे, दुख हरो द्वारिका नाथ शरण मैं तेरी। ये गीत ला गाए के प्रेरणा के जहाँ तक बात है, आप मन चर्चा के दौरान हमला बता रहा कि आपके महतारी हा आप ला कहे हाँ, मोर माँ हा गावय ला। हाँ, मोर माँ हा कोई तो भजन गावय। हाँ। ओहा का करे राजू भैया, कहिथे नहीं कि माँ प्रथम शिक्षिका है दुनिया में। प्रथम गुरु होथे। प्रथम गुरु होथे। तो जब आ सूतय, अउ ओकर 4 बजे नियमित रूप से भिनसरहा ओकर नींद खुल जाए, तो मैं ओकर बगल में सुते रहंव। हाँ। वो ह जब उठे अउ भजन करे, तो महूँ ह उठ जावंव। अच्छा। तो जतका प्रकार के वेद शास्त्र हे, जतका प्रकार के मने आध्यात्मिक जेन कथा प्रवचन हे, आध्यात्मिक गीत हे, जी। वो ह मोला बचपन से ही, वो ह मोला सिखाना शुरू करिस। और मोर नाना जी रहिस, वो ह भगवत के बहुत बड़े, बहुत बड़े हस्ती रहिस, ज्वाला प्रसाद तिवारी जी। जी। तो ओकर देन मोर माँ ला होइस। और मोर माँ ह, हाँ, हाँ। कहे जाए, बचपन में ही सुते सुते मोला 18 पुराण, छहों शास्त्र, चारों वेद ला मोला कंठस्थ करा दे। हम ये कह सकथन कि आपके नस नस और खून में ही संगीत समाए हे। बिल्कुल, है ना बिल्कुल, भाई? बिल्कुल, बिल्कुल। मोर माँ भी समाए हे और संगीत भी समाए हे। हाँ। संगीत के बात चलत हे पंडित शिव कुमार तिवारी जी, तो आप ले जानना चाहथन, ददरिया के अपन छत्तीसगढ़ मा नाम अलग हे, अउ आपो के लोकगीत गान में घलो अलग पहचान हे ना? राजा गीत हे, ददरिया राजा गीत हे, राजा गीत हे ना भाई? हाँ। तो हमर कार्यक्रम के देखइया संगवारी मन ला एक ठो ददरिया आप मन झड़कावा ना। बिल्कुल, हमार पुरखा मन ददरिया गावे। हाँ। तो मन पहली जेन मैं आप लोग से ददरिया सुनात हँव राजू भैया, जी। एहा ठट्ठी गावे, बिना बाजा के, बिना बाजा रुंजी के, बिना संगीत के, बिना संगीत के गावे उमन, अउ अतका बढ़िया गावे कि आज के जतका प्रकार के बाजा गाजा हे ना, एकर सामने में बिल्कुल बेकार लगथे। ठीक हे। सुनव आप, कतका जुन्ना गीत हे। स्वागत हे। अइले जा लान दे जेवारा कोदो के मिरचा वो, ले जा लान दे बिहू। जय हो। अइले, जइसे जोड़ लाए, जइसे, अइले जा लान दे जेवारा कोदो के मिरचा वो, ले जा लान दे बिहू। भांठा के डोमी लोकता नइ हे रे, अब फूल गजरा मंगा के झोंकत नइ हे वो, ले जा लान देबे। अइले ले जा लान दे जेवारा कोदो के मिरचा वो, ले जा लान देबे हो। तोरो हे लाली मोरो हे मेघी रे, जय हो। अउ जलवैया ला जलन दे, एके मारेंगी वो, ले जा लान देबे। अइले जा लान दे जेवारा कोदो के मिरचा वो, ले जा लान देबे हो। नहर के पानी रेंगा ले टारे टार, अउ मया वाली होबे जोही, चले आबे खारे खार वो, ले जा लान देबे हो। अइले जा लान दे जेवारा कोदो के मिरचा वो, ले जा लान देबे हो। एला बिन बाजा गाजा के जब हमर पुरखा मन गावय ना, मैं सुने हंव, मैं सुने हंव एला अपन पुरखा मन के मुंह ले, जी। तो अइसे लगय जाना मन इतना मीठ लगय राजू भैया कि आज के जो दुनिया प्रकार के नाना प्रकार के जेन बाजा रुंजी हे ना, एकदम बेकार लगथे। पंडित शिव कुमार तिवारी जी, ददरिया के बात करबो तो छत्तीसगढ़ के राजा गीत हे अउ प्रधान गीत हे। जब हमर पुरखा मन गाड़ा म जब खतुहाई गाड़े चले, तो श्रृंगार के वर्णन करे, है ना भाई? हाँ, हाँ, है ना भाई? हाँ। तो ये धीरे धीरे नंदात जाथे। नंदात हे। ये संदर्भ म हमर कार्यक्रम के देखइया भाई मन ला आप मन एकर संरक्षण बर का कहना चाहथव? मैं तो ये कहता हूँ कि जेन हमार मीडिया हे, जी। हमार मीडिया हे, जेमा आकाशवाणी हे, दूरदर्शन हे, न्यूज़ चैनल हे, न्यूज़ चैनल हे, जतका प्रकार के न्यूज़ चैनल हे, जैसे आरबीएन, आप बताए हो कि छत्तीसगढ़ के पहली चैनल हे, जेन ह छत्तीसगढ़ी न्यूज़ 36। हाँ, न्यूज़ 36 हे, जेन ह प्योर छत्तीसगढ़ी कार्यक्रम, शुद्ध छत्तीसगढ़ी कार्यक्रम प्रसारित करत हे। पूरा दुनिया देखत हे। और पूरा दुनिया देखत हे। एकर बर तो पहली एला बधाई हे। और हम एकर से भी निवेदन करबो, और साथ ही साथ जेन मीडिया हे, तेमा ए गीत मन सुरक्षित हे, वो गीत ला सुरक्षित रख सकत हे अगर, तो केवल मीडिया रख सकत हे। और मीडिया ह जब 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 एला प्रसारित करत रही, हम तो चले जाबो दुनिया ले भाई। जब जब एला प्रसारित करत रही, हमर लोक कला और संस्कृति जिंदा रही। जिंदा रही। आज के जेन गायक हे, हाँ। केवल उड़िया ताल गावत हे, डिस्को गावत हे, जेन हमर पुरखौती लोक संगीत हे, जी, ओकर नंदात हे। एकरे सेती पुरखौती लोक संगीत ला सम्मान नहीं दे के कारण आज के कलाकार आवत तो हे, जोगनी कस बरत हे, अउ दू दिन में खतम हो जात हे। वाह, वाह, पंडित शिव कुमार तिवारी जी, आप करा गोठियाबे करबो, लेकिन जुड़त हन हमन संगवारी मन ला, पहली देखाथन ए ब्रेक। लेवा, देखा ब्रेक।